हेलो गाइस दोस्तों, हमारे पास नए नए कलाकार आ चुके हैं और ये देख सकते हो आप लोग, ये माया के और दोस्तों अपन अर्जुन घूरपड़ो, राहुल भूरियो, पेलो रामू डामोर, मोटा मोटा कलाकार अपनी साथे खड़ा से पसंद तो इन्होंने गीत केवा केवा गावे आपू हमळवानो से कईना कईना गीत गावे मार कायडे पोते हमळवानो से और गाइस हमारा ब्लॉग में बन्या रहो। आपण कलाकार ने एक नवी कहानी आपन અને गीत हमळावशे तो गाइस हमारे ब्लॉग में बने रहो। तो सालो ब्लॉग वाला हमारे पसंद चालो तो अर्जुन आर मडो राहुल भूरियो અને રામુ ડામોર તો ગાઈસ આ રામુ ડામોર પેલા ગીત ગાવશે આપણે એમપી નો કલાકાર તો રામુ ડામોર ગીત ગાવીને બતાડ પેલું ઘાઘરો ટાઈટ તું બાંધીલે ઘાઘરી નીંગળી જાય પેલું ગીત ગાવીને બતાડ ખરા। अब ये कौन है बे? घाघरे टाइट को बांधीलो घाघरे नुंगली जाय। ओ तारो गानो एक नंबर से हिट से एकदम जोरदार सुपर डुपर हो फेमस। तो भाई लो आपड़े तारो नंबर छे हो भाई तुम तारो पंचमाल सुपरस्टार छो है सड़क छो है नहीं तो तमो एक गीत गावे हमळा पेली तुमड़ी रड़कावे तुमड़ी हां पेली तुमड़ी वाळो तानो तुमड़ी वाळो तुमड़ी हां મને આજ ને પણ ભૂલી ગયો બે સાલ પહેલા ગાયું છે પેલો જંબો લાગ્યા હો દુવાના હા ચપ પેલો તમો ઓલ રાઉન્ડ માં ઘસી જાવ હા હા જોંબુ લાગ્યા રે જુવાનડી જોંબુ લાગ્યા રે જુવાનડી वो तारी कलाकार जो लागे हो एक नंबर तो और तुम्हारा नंबर भाई लोग મારો નંબર આવી गया तुम आरामથી एमपी गुजरात ने राजस्थान बॉर्डर में पार થઈલા हां तो कलाकार તમારું હું વિચાર છે ને કઈ બધું ગીત ગાવાનો છે તમે ગીત ગાવીને સંભળાવી શકો પેલું થાપડા વાળું ઘેર છે કે નહીં એનું ગીત ગાવીને બતાડો તમે બરોબર ખાસ કલાકાર માં નહીં આવે છે મારા થાપડા વાળું ઘેર હા તે ગીત ગાવાનું છે એક નંબર જોરદાર ગાઉં તે હા ગાઓ નાયા માર કોતે એ તારે આવળ થોડી ઓબળ ફેર થોડા નાય આવજે તું નાય આવજે માર થાપડા વાળો ઘેર છે નાય આવજે તું નાય આવજે માર તુમડી અરે ઓલ રાઉન્ડ ગાનું કો इन पार्ट कॉपी कर आया और हां कलाकार तुम्हारा गीत कॉपी करे है आइना कलाकार ने जेल में हां ले जाओ जेल में मेरे को थोड़ा ज्यादा हो जाता है तुमको ज्यादा हो जाता है हमको कम हो जाता है तुमको कम हो जाता है नहीं री कम हो जाती है बोलो ना यस चुप मेरी बात सुनो ध्यान से बोलो इस भाई को मेरा मतलब इस भाई ने मेरा गाना कॉपी किया है तो इसको हम सजा तो देंगे पर आप रिपोर्टर में ऐसा बोलना है कि भाई लोग इस भाई ने इसका सॉन्ग कॉपी किया है। हाँ तो गाइस इसने पिलो अर्जुन घुरपड़ो ने गाना कॉपी कर लिया है राहुल भूरिया का। तो गाइस कैसा लगा